परिस्थिति ऐसा हो चाहे कि हमने मन आज बाध्य हो चाही, आज हमने बाध्य हो चाही रास्ता में उतरे। क्यों रास्ता में उतरे नहीं चाहेन? काम काज छोड़ के क्यों रास्ता में उतरे चाहेन? काम काज छोड़ के हमने मन कोई रास्ता में उतरे नहीं चाहिए, लेकिन आज हमने मन बाध्य हो जाए रास्ता में उतरे ले। का लेके हमने मन का हक और अधिकार कर ऊपरे हनन होते। डुअर्स, तराई, पहाड़, या कर जे माटी है, या कर जे जमीन है, कि अगर बाप करना के कि कलकत्ता में बैठ कर अपन कलम कर जोर पे ये कहीं की के दो बुको दो। ये अगर माटी हमने कर पुरखा कर के हमने कर आयो अब अगर आपके जे मन कर आयो अब मन जे मन कर पुरखा मन, यहाँ पर घास भी नहीं कहते या हार भी नहीं चला है, उन मन का होता है कि जमीन के दो। ऐसे ऐसे आदमी के हमने मन संघर्ष कब और एक समय में हमने मन का नेता मंत्री मन जे मन हमने मन का जमीन के बचाए में असमर्थ होता है, हमने मन का नेता मंत्री मन जे मन का हमने चुन के भेजे का उमन इस जमीन के रोके पर सकत है? उमन रोके नहीं सकत है तो उमन के अपन कुर्सी खाली करे पड़ी। जे मन अपन काम नहीं कर दे, जे मन जाए हमने मन जे काम कर भेजे वो कुर्सी उमन के खाली करे पड़ी और वो कुर्सी खाली करे कर काम हमने मन करब कि नहीं करब? ये मन हमने मन का मांग है जमीन का खतियान लगे, ये हमने मन का देख नहीं सकता है। हमने मन कहे थे कि 5 दिन में डिस्प्ले पट्टा के रोको, ये मन रोके नहीं सकता है। हमने मन कहे थे कि tea tourism allied business policy ले, ये हमने मन के जमीन नहीं तो ये मन काम नहीं कर सकता है। तो जे मन काम नहीं कर सकता है वो मन के हमने मन काम से निकला दो। हाँ कि नहीं? काम से निकला कि नहीं निकला? तो रेडी आके रेडी नहीं था। लेकिन हमने मन के जन आंदोलन करे के लिए संघर्ष करे पड़ी, बलिदान देख पड़ी। तो मन बलिदान देख ले रेडी है, मैं बलिदान देख ले रेडी हूँ, तो मन बलिदान देख ले रेडी है। कोई रेडी है इसका, कोई रेडी है इसका। हर एक जगह से, पहाड़ से, द्वार से, तराई से हर एक युवा के अपन माटी के रक्षा ले बलिदान देख पड़ी, आंदोलन करे पड़ी। हमने मन के स्वतंत्रता पाए के लिए भी संघर्ष करे पड़े, आंदोलन करे पड़े, अपन बलिदान देख पड़े, युवा मन के बलिदान देख पड़े। हमने मन के अपन खून बहा पड़े, खून देख रेडी आके नहीं, खून देख रेडी आके नहीं, आजादी पाओगे खून देख पड़े। मैं अपन खून देख रेडी आओ, तो मन सब के अपन अपन खून देख रेडी देख पड़ी, तभी ईमान हमार बात सुन रहे। और ईमान हमने मन के कहते कि 5 डिसमिल का पट्टा जितना जमीन हमने का देख ले कहते वो कर्जे से ज्यादा जमीन हमारे राजापुर का मान फुटबॉल मैदान ले देते हैं, हमारे राजापुर का मान हॉस्पिटल बनाए के स्कूल बनाए के देंगे, देंगे कि नहीं देंगे? देंगे कि नहीं देंगे? ईमान का सोचा हमारे माथा में क्या निकला है, हमारे मुंडे में क्या निकला है, बोका है क्या? हमने मन हमने पढ़े नहीं जाने, हमने सीखे नहीं जाने। इन नेता मंत्री मन आए के हमने मन के नोटिफिकेशन समझाते हैं, नोटिफिकेशन बुझाते हैं, का हमने मन सब बुझे। ये मन का चाल है हमने मन का जमीन के लूटे के लिए, हमने मन का एक ही नारा है चाहिए, हमने मन का एक ही नारा हो चाहिए कि ये जमीन हमारा है, ये जमीन हमारा है और ये जमीन हमने मन नहीं दो। ये है मन हमने मन के जमीन के लूट के चाय बगान वाला मन के देंगे। बहुत सारा जमीन में हमने मन खेती करत रहे कि नहीं करत रहे, करत रहे कि नहीं करत रहे? अगर मैं गलत कहा तो बतावा। बहुत सारा जमीन में हमने आजापुर का मन खेती करत रहा है, धान लगात रहा है, चना लगात रहा है, गेहूं लगात रहा है, भुट्टा लगात रहा है, लगात रहा है कि नहीं लगात रहा? धीरे धीरे सब जमीन के मन ले लेके चाय बगा के बना बना ले, बना ले कि नहीं बना ले? और एक हमने मन के कहा था कि जमीन तोड़ न के, इस जमीन का भूमि पुत्र हमने थे, इस जमीन का भूमि पुत्र आदिवासी गोरखा है के, और ये मन के ये जमीन पूरा जलपाईगुड़ी और दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट जमीन भी 6 शेड्यूल के अंदर है। सरकार के भी यहाँ घुसने के परमिशन ले पड़ी। तो तो कैसन करके मन ढूक के सर्वे करत है? कैसन करके हमनी मन कोई भी सर्वे नहीं तो के को हमनी मन डुअर, तराई और पहाड़ का जमीन में टूके नहीं तो कोई भी सर्वे नहीं हुए, कोई भी 5 डिसमिल जमीन नहीं लो। काले हमनी मन हिया कर मालिक है। इस सरकार और प्रशासन पूंजीपति के जमीन देवे के लिए, इस सरकार और प्रशासन पूंजीपति मन के, बिजनेस वाला मन के मुनाफा कमाए के लिए कानून बताते है, असेंबली में कानून बनाता है और कानून कर माध्यम से पूंजीपति और पैसा वाला मन के जमीन के लीज कर बाहर करके उमन के मालिक बनाए कर एक तो ऑलरेडी असेंबली में ये पारित हो चुके है। लेकिन सरकार, पश्चिम बंगाल का सरकार तो पूरा फुल मेजोरिटी में है। मेजोरिटी में है कि नहीं है? अगर पश्चिम बंगाल का सरकार से कलकत्ता में बैठे उठो का हमनी मन के अपन मालिकाना हाथ दे कानून बना सके, नहीं सके, बताओ? तो नहीं करो थे। एकर मतलब का है? एकर मतलब वो हमनी मन के जमीन देवे के नहीं चाहे। आज हमनी मन के जे जमीन दे नहीं चाहे, वो के हमनी मन हटा और उके लेके आना जे हमनी मन के जमीन देवी। हमनी मन के संघर्ष करे के पड़ी अपन माटी के बचाए के लिए, अपन जमीन के बचाए के लिए। जे खुदा के ऊपर में विश्वास करो, जे अल्लाह के ऊपर विश्वास करो, जे भगवान के ऊपर विश्वास करो, मैं जे धर्मेश के ऊपर विश्वास करो, जे सिंह के ऊपर विश्वास करन, वो न्याय करेल। न्याय करेल कि नहीं करेल? हमार खुदा, हमार भगवान न्याय करेल। लेकिन जे अन्याय हमनी मन कर ऊपर करो थे, वो अन्याय का प्रतिवाद करे, अन्याय के खिलाफ आवाज उठाए, एक तो धार्मिक बात है। से जितना कुछ हमने करो थे, अपन धर्म का काम करो थे, अपन माटी के बचाए, एक तो धर्म कार्य है। से हमने मन एक तो धर्म काम के अंजाम देवते। देवते के नहीं देवते? से हमने मन के एकजुट होके अपन धर्म का काम के आगे बढ़ाए पड़े, अपन लक्ष्य के आगे बढ़ाए पड़े और अपन के पुरखा कर जमीन है, अपन आई बाबा का जमीन है, उमन खून पसीना से जमीन के बना है। इस जमीन के हमने लुटा के दो।